आए ध्यान दी रउआ लोग के बीच एगो गीत भेज रहल बानी। आशा ना पूरा विश्वास बाकी अच्छा लागी कि ना गोपाल जी। बहुत पुराना ही गीत बा, हमरा बड़ी निमन लागेला, यही से हम गावतानी। कहे बा का मास्टर जी, नई झूलनी के छैया बल में दोपहरिया बिताइला मास्टर जी। 4 महीनावा गर्मी के दिनवा में चूहे पचनावा कहती है राजा जी अभी लगे रौरा मत सटी, बहुत गर्मी बा। 2-4 दिन से इतना नु गर्मी पड़ता कि बर्दाश्त नहीं के हो। जब गर्मी नहीं के बर्दाश्त होता रौरा काहे लगे सटत नहीं। और कौन भाव में कहती है